से सुनो जेके चाही आजा हाली खोल के केवाड़ी बिकाए आइल बा हाँ बिकाए आइल बा हरियर तरकारी बिकाए आइल बा। तू तरकारी बेचत रह का हमरियो मन जो तरकारी ले ले बाड़ा। कौन तरकारी चाहिए तुमके हो तनी बोलो। सुनो सुनाओ। खाए के कलौजी करता हमर मनवा चाही हमके एहो चाही हमके दे द लंका बाए गनवा चाही हमके। ए हो का हो अरे तनी सुनो सुनावा। आलू गोभी धनिया मरचा ले लो लाल टमाटर हो लौकी कोहड़ा कटहर ले लो देसी गाजर हो। आलू गोभी धनिया मरचा ले लो लाल टमाटर हो लौकी कोहड़ा कटहर ले लो देसी गाजर हो। नेनुआ मुरई पालक ले लो काजई तू बाजारी बिकाए आइल बा हाँ बिकाए आइल बा हरियर तरकारी बिकाए आइल बा। हमके गवई मेहरारू जान के ढेर फुसलावा मत तनी हमर बात सुनो। अच्छा तो सुनाई दो। नेनुआ मुरई पालक कुल्ही घरवा में सरता लमका बैगन चाही खाली कहिया से मन करता। नेनुआ मुरई पालक कुल्ही घरवा में सरता लमका बैगन चाही खाली कहिया से मन करता। परवल भिंडी बोड़ा घर में पड़ल बा सुरनवा चाही हमके एहो चाही हमके दे द लमका बाए गनवा चाही हमके। जब जिदिया गइल बड़ू ना तो बड़ी छिपा के रख ले रही जौन मांगत हो तवन। त तनी जल्दी देखावा ना जौन छिपौले बाड़ा। देखावत बानी पहिले हमार बात एगो सुना। सुनावा।